नमस्कार दर्शक बिन हम अपने के बात करे जातानी कि भोजपुरी में बहुत चर्चा परिचर्चा चलेला कि बड़का हऊ गाना गायकार बा त बड़का हई गायकार बा, मगर हम कहम कि बड़का कौन बा। पहले इ न्यूज सुनी ओकर बाद में अपने के मालूम पड़ी। अगर नया हो तो चैनल के सब्सक्राइब करम, लाइक करम और कमेंट जरूर करम। हम बात करतानी कि भोजपुरी के पावर स्टार यानी कि पावर स्टार पवन सिंह के बारे में, जौन कि इनका कुछ दिन पहले इंटरव्यू में लगा शुभांकर मिश्रा के साथ, मगर उससे भी बड़ा स्टार केहू बा भोजपुरी में, मगर उनकर ना केहू के प्रमोशन करल जाला ना डायरेक्शन ना। वो अभी तक आज तक ले कोनो ऐसा स्टेज शो है नहीं कैले। अपने देखले हो कि गायकार में भोजपुरी में सब केहू शो करेला, मगर उहे वो इकलौता गायकार बड़न जौन की स्टेज शो ना करन। खेसारी लाल भी ना बड़न, पवन सिंह भी ना बड़न, गुंजन सिंह भी ना बड़न। अपने के बता देते तनी कि रितेश पांडे भी ना बड़न, कल्लू भी ना बड़न। अपने के मतलब कि जितना सुपरस्टार गायकार बन केहू ना बड़न, मगर उस सबसे बड़ा सुपरस्टार गायकार एक केहू बा जिनका नाम हम अपने को बतावे जाते हैं कि नीलकमल सिंह। जौन की नीलकमल सिंह के अगर अपने 10 करोड़ भी रुपया दे हम तो अपने के स्टेज शो ना करिए नीलकमल सिंह। काहे कि नीलकमल सिंह खुद कहलन कि ना हम स्टेज शो करे नी ना कहियो करम, केहू हमरा के कुछ कह देवो। तो भाई ये बड़न सबसे सुपर स्टार जो हम अपने के बतावे निह जौन का नाम धैली है कि नीलकमल सिंह। जौन नीलकमल सिंह के बात करल जाए तो नीलकमल सिंह एगो बहुत बड़ा भोजपुरी में आन बान शान बड़न, जिनकर गाना कहियो अश्लील ना आयल बा, ना अश्लील गाना आयल बा ना आई, और उहे बड़न की बॉलीवुड जैसन गाना निकालल। तो अपने लोगन के अच्छा लागल तो लाइक शेयर कमेंट जरूर करम, और नया बनी तो चैनल को भी सब्सक्राइब कर लें। ओके बाय, मिलत नेक्स्ट वीडियो में।